तो केंदा हो जाओ तुम्हें ये बस समलपुरी जाने जान बहुत खुश लग रहा आ गया खाना कोई भी आप मोर हेलो फ्रेंड्स वेलकम टू माय यूट्यूब चैनल जय मां समले तो आज ही जिमा मैं बुलांगीर समलपुर ठीक है जिमा ठीक है बुलवा ठीक है मौज मस्ती करवा तो मैं पहला रेडी हो देमी और तापरे जगह जा के और से पहले नहीं जिमी तापरे फिर बाहर में हम तीन लोग और तापरे जिमी तो देखो जा आके तुमको जिमा यहाँ दे पहला आने जिमी तापरा जिमू बरगढ़ बरगढ़ बोले सॉरी बोलाएंगे तो समलपुर जो तीन बाटे तो आम जो तीन बाटे मर्दा मैंने पूरा ठीक है जाऊँ आराम से ऐसे मुंबई पूरा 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 रेडी हो नहीं व्हाइट शर्ट पैंट रे और पूरा मुझे पॉपिंग के आनी जिमा चलो यहाँ से देखो मुझे पॉपिंग चाहिए समलपुर जिमा चलो तो बाहर ले ना आड़े पूरा रेडी हो गई मर्दा ये टा जिमा जी समलपुर जिमा समलपुर हेलो फ्रेंड्स जिमा समले आउ आज आम बाहरी जीटा समलपुर के कहीं समलपुर आज समले मंदिर रो ओपनिंग अच्छे तो भगवान के दर्शन करवा बाध्य जिमा क्या बोलच पूरा नुआ समले मंदिर बनी चे तो देखमा चलो केन्ता केन्ता बनी चे यार केते बढ़िया सुंदर केते एते सुंदर हो चे क्या कहमी चलो निजे देख सब टिके टिके करी सब देखमा देखमा आज मौसम बहुत बढ़िया अच्छे पूरा बहुत खास लगवा पूरा आज का पूरा देखु जो कंदा अच्छी ये पूरा सूटर पिनु जो एटा ये भाई ते खरा दी बेटा जैकेट पिनवा डाले मुई भी तो पिन दी छे बाकी का करू आर अलगा लोग हटा पूरे निजो टा नी दिसे कहा के अलगा लोग टा दिसी हेलो फ्रेंड्स तो ऐसे ना मैं गुटे जा रहे अटकी चुके था कंता लोग गुटे के फटा में तुमको ऐसे देखो चलो ये माकन गई था बेटवा लिखो दिले बोलो चुका रे बाबू बोलो छा तुम्हें माने भी দেখি তো এটা ফাসড়ের মানুষের দোকান আছে দোকান দেলে না বহুত লোক পচারাসন যে কেন লাগে বাবু ভিডিও নিয়ে বনাবার বলি দেখা দেখা করতে রই যে এসে যাই ভিডিও নিয়ে বনাবার আর খারাপ নিয়ে আসবো ধীরে ধীরে বললাম উপরে পয়সা কেটে ধ্যান দিলাম নয় ছেন পয়সা বদর কমুচি পয়সা পয়সা হ্যালো ফ্রেন্ডস তো ফের গুটে যা তোমার বললাম কেন লাগি বাবুটা তাকর শাসঘর কে ইউজন না সমলপুর কে তো পুরা ফুল ফ্রেশ রে গেট ওভার জিমি বলছন টিকে দেখমা আসুন আর গানা গানা নউছন ইবো হ্যাঁ বাপ কে রিবা ক্লোজ জব করছি ই এবা তোর বাল তো খতরা হয়ে যাবে ইয়ারে দে দেখ তো ইয়ারে ঠিক দে ও আরে লেন্টে দিলো ইয়ানি করি আন্তর হ্যাঁ এটা ঠিক দিলাবু তেরে নাম কাইছে বাবু কানা বোঝা বুঝি চালিছি বুঝে ঘর কে জিবে না ससुर के जीवा लगे तो सजे हो
Oke ya, to ame eta nu baharu chu. Bye bye all. Ha, kali rati me dekhi thi ni amar bari ade bhut, ai Rakesh deche mote bluetooth. Shabash beta. Bad. Wow, nice sare. Takor sare suni kore mir babu Abdul bhai re. Ai dar dil soda bole du du dilam pa. To ame eta. Balu. Halo Bapak, ini kesih yuk. Ini sudah hai mulut. Idhar hai bundu idhar aur kaise ho jante ho to kenta ho tumhe ye bas Somalpuri janu jan bahut khush lag raha hai to kuch theek hai na happy new year happy new year happy new year kaise ho dikho to Video bhal lagla bole like share and subscribe to eta ame na otki jemi ta bata jemu mu kandi ke dhua dhuti karmu mu kandi ke dhui ma gura guri ti disma tapra phar jima akke kanda lau je pan dekhi uri sit ma sa dekhi uri se eta uri sor pori uji kana kata ah ah gadu bua Gadis buat pendek bukan kan tadi sudah kita pikir ini, oke? Terus kita pikir ini. Gadis yang aji nih gadis mau posisi gadis. Hahaha. Mau terus gimana? Wah, wah, cinta, lagu Sita ame ready salu no rakke kana kana kurchu je dekho amu ata train auchu sada to hetila ame eta otki chu eta dekhu chu je ni parwar chalo government rul to manwar jayega parwa pura ji sure manna Thank you.
आमर सौभाग्य जे आमे मांगर रूपांतरित करण कार्यक्रम रे समस्त एकजुट हो जो अनेक प्रचियाले न संपूर्ण भिन्न जिल्ला रो जेतेबेले योजना रो आरंभ हला ए परिकल्पना रो आरंभ हला तारो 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 देखि पारुथबो पिले बहुत सुंदर पूरा बजा बजुचन आ स्टेज भी पूरा मस्त अच्छे आर बहुत समस्त बहुत लोग पूरा बहुत खुशी होछन आज बहुत बढ़िया है छे मंदिर आ लाइट रे बहुत भल सजेचन गायस मी पूरा मंदिर स्पॉट के पूरा पले आसली आरो समले मंदिर देखी करी मते बहुत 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 खुश लागला आउ बहुत भल लागला भी तो हमार समले उपलक्षे एकटा पूरा बम फटा होतला आरो केते मस्त दिसतला ऊपर ने कहलो पूरा बहुत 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 खुश लागतला वाओ जस्ट लुकिंग लाइक ए वाओ पूरा जी बॉम्बी वाओ तो गाइस इटा हमें बाहर न इटा समलपुर मंदिर रो तो इटा हमें जो चुन इटा रास्ता रे देखो कंदा मस्त लाइट रे पूरा सजे चन बहुत लागुतला लेकिन जी तो हमर मोबाइल रो चार्ज एक्चुअली रे इटा पूरा सरियाला रो 2% न अछे खाली तो हेतिर लागि तो हमें इटा समलपुर बाहर में इटा ब्लॉक तो एम करमा लाइट भी नहीं जलवा रहे थे लाइट टिके जले कर इटा केनो देखु जों नहीं लाइट कमा पाखे हमर हमर जर्नी एते थिला ताको टाके टिके होसे बोले मोर डायलॉग जेता वीडियो टा कहसे वीडियो जदी भल लागिस तो लाइक कमेंट शेयर एंड सब्सक्राइब करबार के नै भूलो फेर तोरे भेट हमर नेक्स्ट ब्लॉग रे ताको टा तो मोटा भी एंड हो जे हार हो पूरा लास्ट तक देखबो রাতে 10:30 বাজি গলান আমি হীরাকুদ অছু তাহলে এতে বেল তক আর সমলে মন্দির এতে বড় থিলা সবু জায়গা বুলি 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 গোড় হাত দুখে গলান পুরা ঘরকে কেনটা করে যিমু যে ভাবুছ বলাঙ্গির এতে বেল তক পুরা জি ফুল টায়ার লাগি গলান পুরা রাতে বি বাকি বহুত গলান বাকি জিমা জীবাণ তো নিগলে হওয়া গা বাকি ঘরে শুইলে গোটে যেন মজা নি লাগছে গে পুরা জি পুরা জি যেড়ে বড় রাজমহল শুইলে ভেড়ে মজা নি লাগে যেন ঠান্ডা লাগে যে গ্লো ফ্লো লগে করে বি কাম নি দবার বুয়া আর গোটে জিনিস আর আমি হীরাকুদ গোটে জায়গায় অটকি দিনু যেটা কি আমার হীরাকুদ রেলওয়ে স্টেশন পাখে অছে মোর দাকে ভেটনু এটা দোকান দে এটা তা আর দার দার নিকে আসবো চা পি এতে বঢ়িয়া মানে তাকর কথা আমি তো শুনি করি আমি দিন দুই ঘন্টা বসি দিনু জানি না পান্নু কেতে বেল পলে বেলা দিন পাখে অছি সি দোকান আস ইনকে দার সঙ্গে কথাবার্তা লাভ চা পিব যাব তুমি বি খুশ আর দাদা বি খুশ যদি রাস্তায় গলা বেলে যাব থকি বলে মোর দান নে পিব চা টিকে ফুকি ফুকি পুরা জি পাস জি ওরা তোমার সাইরি শুনি করে মুই ফের হইগনি না ইয়াড় বাইরি তো ফ্রেন্ডস তো কালে একচুয়ালি কা কি ফোন পুরা আমার সুইচ অফ হইগলা আমার দুই ফোনে কা সুইচ অফ হইগলা তো এতলে ভিডিও এন করে নে পানু তো ইয়াতে দেখো মুই পুরা আর দিনর পুরা সকালর ইয়াতে দিন বেলি এক বাই গলা না পুরা ইয়াতে জস এটা উঠুছে এটা আর ভিডিওটা এন করে দেছি ভাবনি তো ভিডিও যদি ভাল লাগলা বলে কালির ডটটা লাইক শেয়ার এন্ড সাবস্ক্রাইব ফের তোরে ভেট পড়মা নেক্সট ব্লগ রে তব তক কে লিয়ে জেমা সমলে।